महूँ देखो, मतलब महूँ नहीं दिखे कि सब झन चल देता, भैया महूँ आ रहे हों गा, ऐसे कहा नहीं। तो 10-20 रुपया दे दे। कोमल सबले पहली लोक रंजनी म आइस ना, त ये साड़ी तुम सबके। हाँ। वही निपटा के जाना है घर। तो अउ बताओ, हमर संगवारी मन इतना याद करथे कि आज तक से कमेंट आते रहथे। हाँ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी, आप जम्मो कोई ला जो अभी तक मोला याद करत हो। अइसने प्यार मया दुलार बनाए रखो। मित्र जी, ऐसे का? बस। चलो, चलो, एक बार चिल्ला के दिखाओ। मित्र, तोला का वाले आवाज आथे? मोला बेंदरा वाले। अरे बोल, बोल। ऊप, ऊप। खुशी है, गोड़ में खुंदा के कतन हो रहा। मोर बाई बागथे का देखथे तहाने। नहीं जाने आज तो कोई जरूरत नहीं है। ऐसे का? कैसे लाइन गोल हो गए दशरथ भैया? हुर्रा होइसे। हाँ, हुर्रा होइसे? हाँ। कैसे करत हे तें? ये घटना कैसे घट गई? मैं पहिनत रहेंव तहान घटिस हे। अच्छा। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर दिन के शुरुआत होत हे बहुत शानदार ठंडा ठंडा पानी से। हम नहा चुके हन। ये दे हमर मित्र जी हे, कमलेश हे, हिरेन हे। अउ आज हमन कार्यक्रम में जावत हन संगवारी हो मध्य प्रदेश की ओर, भुरुक कटंगी। और ये देखिए नजारा, शानदार नजारा। नहा के आ गेन संगवारी हो हमन ह बस में। अउ ये देख सकथो आप, भोज ह अभी कपड़ा ला कैसे करत रहिसे? निचो रहा था। अच्छा। हाँ। पूरा पानी को बस में ही झर्रा दिए हो। और आइए मिलिए हमारे हिरेन सारे। जी सर। आज का वाले गाना गाबे? ताना मारे। संगवारी हो, काली के वीडियो में देखे हो, एला, यही मस्त मुंह फार के सुते रहिसे। उसनिंदा रे हो, एकदम उसनिंदा रे हो, का बताओं, होश ही नहीं रहिसे। संगवारी हो, संयोग इसे कहते हैं। हमारा मोहित मित्रा जी, हमारे मिलन हो गए, मुलाकात हो गई। ये शंकर जी, ये हरे मनीष, मनीष। दोस्तों। और हमारे मोहित मित्रा जी बहुत दिनों के बाद में हमारे वीडियो में दिख रहा है। राधे राधे। तो मित्र, सबसे पहले कैसे हो आप? कैसे हूँ? अच्छा हूँ। हाँ, का बुता चलत हे? प्रोग्राम चलत मित्र, 22 तारीख ले निकले हों घर ले, जाए नहीं मिलत हे। अच्छा, हाँ, जगराता चलत हे। जगराता, और आज मानस भी है रेवाडीह में। हाँ। वही निपटा के जाना है घर। तो अउ बताओ, हमर संगवारी मन इतना याद करथे कि आज तक से कमेंट आते रहथे। हाँ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी, आप जम्मो कोई ला जो अभी तक मोला याद करत हो। अइसने प्यार मया दुलार बनाए रखो। मित्र जी, मैं कुछ मंगाया था। अरे, जो कि मैं नहीं लेके आया हूँ। मैं बोले ना, जाएंगे देखो। अच्छा, ये दे टुरी हमर गाँव के हरे संगवारी हो। डुग्गू गिर के कथे यार, पचड़ी में लग के ओकर हाथ है। कहाँ लग गए? दोस्त। अभी तो कंटिन्यू भाई, पहली जस में जात रहेन त मिलत रहेन भैया, ऐसे करके। हाँ। तो मैं पहली ज्यादा अच्छा से पहचान नहीं। बाकी मिलत पहली रहेन हमन, लोक रंजनी म आए के पहली। अच्छा। और महूँ जस में जात रहेंव, वहू जस में जाथे। हाँ। ओकर बाद अबहू लोक रंजनी में आए, हाँ। अहू आ गए, एकदम संयोग लगे हे तुहर मन। सब संजोग चलते चल। हाँ। पुरु कहाँ है? वो पुरु इतना सुते, पुरु पूछ मत। वो नहीं लगाए हुआ। जब तक कोचक के कौन उठाथे? एक मेरा, एक तो वैभव रहा है। कोचक के उठाए, चल ना कहीं। हम मन तो उठाथन, पर उठबे नहीं करे। बस ले, कबे तो उतरथे हो, नहीं माने हो काकरो। वो मूड में रहथे तो कोई उठाए नहीं, उठने वाला ऐसा ना आदमी। नहीं उठबे नहीं करिस गा। होत गए प्लांट। नहीं उठे, आज नहीं भी नहीं हो। संगवारी हो, ये दे हमर सफर हो गए शुरू मध्य प्रदेश के लिए। और मैं पाछू सीट में बैठे हूँ तो काकरो मुंह कान ढंग से नहीं दिखा सकत हूँ। ये हमर मित्र जी है, एक कोती सब सूते सूते जात हे संगवारी हो। दशरथ खात हे राजश्री, अब थूकत हे पिरी। अब एक कोती सोनू ला देखो, लास्ट में करत हे वीडियो कॉल, और कहाँ है हमला सब पता है। और पुरुषोत्तम मानिकपुरी जो है वो बहुत सूते रहथे संगवारी हो, आप देखत रहत हो। आज वो नहाए नहीं है। आज वो नहाए नहीं है। नहाए नहीं है पुरुषोत्तम। तो हमर लोक रंजनी में एक से एक आवाज निकालने वाला भोज आपके सामने में अभी आवाज निकाल के दिखाही संगवारी हो। तो भोज, आप ला का का के आवाज निकाले आथे? मेरा अभी पाउच खात नहीं जमे। अरे पाउच खात हस का? ओके, कोई बात नहीं। अब हमर सत्यम जी ह हमला आवाज निकाल के बताही। आप लोग का का आवाज आथे? मात्र बिलाई के झगड़ा करथे ते वाला। ऐसे का? बस। चलो, चलो, एक बार चिल्ला के दिखाओ। मित्र, तोला का वाले आवाज आथे? मोला बेंदरा वाले आथे। अरे बोल, बोल। ऊप, ऊप। ए, एकता, तोला का का आवाज आथे? मोला बेंदरा के। ले भला। हाँ, ले ना। ए, बेंदरी हे, बेंदरी। अउ भोज, ले ना, ले ना। रहना था, अभी। बात से ऊपर खाथे। पुरुषोत्तम, तोला का का आवाज आथे? हाँ? वो तो गुटखा खाथे। कीमती सामान हे। हाँ? कीमती सामान हे ओकर। अब कनक, तोला आथे कुछ आवाज? मोला तबला बस में निकाले ला। हाँ? तबला बस में आवाज निकाले ला आथे, नहीं आवे। हाँ, तो शेखू, तोला कुछ आथे का? हाँ, अपन अंदर के कला दिखाओ पगला। छेरी, छेरी, छेरी हे। हाँ, चल, छेरी के निकाल। तोला आथे का जी? चल, सुना, तोला। अच्छा, गुटखा खाथे। ये भोज ह अभी खावत हे सेप, ओखर बाद में निकालही तुमन ला बोकरा के आवाज में टेप। कुकुर के घलो, कुकुर के निकाल दो। कुकुर वाला नहीं है। कुकुर पिला के निकाला, कुकुर पिला के ला। कहीं कुसुम चपका जाथे पूछी तब कहीं न जाथे। अउ हाँ, बोकरा नहीं, सेरी के पहली, सेरी के। सेरी वाला नहीं आय, नरी भाजी आ जाथे। का वाले आथे ता? बोकरा के। ले ना। बंजारे भैया। बंजारे, तोला का का आवाज आथे? हाँ? का का आवाज निकाले बर आथे तोला? हाँ? ले तो। ले। मैं तोर कंपनी का। ले, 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 ले। हरिओम, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर राजनांदगांव से खा पी के निकल गेन 1-1:30 बजे, ते अभी 5 बजे हमन पहुंचेन संगवारी हो ए दे, का डोंगरी कथे तेकर आसपास में, अउ सब झन ल दबा के ना पेलिस हे। त एक गाड़ी तुरंत रोके हे दे। हमन एकर काबर रुके हन भैया, बताओ तो। साउंड वाले मन ला देखत हे ना। अच्छा, अउ ये का डोंगरी कथे एला? भाजी डोंगरी। भाजी डोंगरी। तो भाजी डोंगरी कर हमन हा आके रुक गेन संगवारी हो। बहुत जोरदार नजारा हे यहाँ के, आप देख सकत हो, आमा के पेड़, मस्त बगीचा टाइप के हमर गाड़ी हावे। अउ एकर बैठ के हमन हा चर्चा विषय में भिड़े हुए। पहली हमन कलाकारी करेन ना बेटा, 10 रुपया में हमन डांस करे बर गेन ना, मोला 10 रुपया मिले, अउ ये मन ला 15 रुपया, 20 रुपया दे। हाँ, कोलियारी मयारू माटी में जात रहे, तब 15-20 रुपया हमला मिलत। अउ मैं 10 रुपया से चालू करे हूँ डांस करे के। अब हम बांसुरी बजाने ओकर बाद भी मैं चालू करे हूँ लोक रंजनी में। हाँ, 20 रुपया कोमल। हमर रेट ना है, हमर कोमल ज्यादा थी। मैं 20 रुपया में। सब जना पेमेंट देना। महू देखो, मतलब, महू नहीं दिखे कि सब जन चल देता, "भैया, महू आ रहे होगा," ऐसे कहा नहीं? त कोमल, 10-20 रुपया दे दे। कोमल सबले पहली लोक रंजनी में आइस ना, त ई साड़ी दुनो सबके कपड़ा न कोमल? हाँ। सब जन के। तो देख, संघर्ष ना हकीकत है, धीरे धीरे लगे रहा। आइए हमारे नवदीप। और धीरे धीरे लगे रहा। मंजिल ओती दूर नहीं है, जतिक हमन दूर समझथन। महू वायरल कर देथों मोर एंकरिंग के क्षेत्र में, लोक कला में आए के वजह का रहिस तेला। मैं हर रामायण, रामधुनी, जस गीत मन में जाऊँ और क्रिकेट में कमेंट्री करूँ। तो सबसे पहली ना, ये सचान पहाड़ी में जात रहिस भाई क्रांति बसु, त मोला कथे उंकर उद्घोषक नहीं गे रहा है, उही कर पंडरीतरई में। हाँ। त ते जा, चल ना यार, कर डारबे कथे। त मोला त कहीं याद नहीं रहा यार, त काला हे करते हो। त जब पहली शुरू माइक ला पकड़े नहीं हुई छे पंडरी पथरा में, ऐसे थर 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 कांपे से गोड़ हाथ हा। अउ कहीं याद नहीं रहा, त काला बोलते हो जी। उही कर रजिस्टर ला रखे रहा और साइड में कर खड़े हो देख देख के बोलो। धीरे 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 वैसने बढ़ी तहाने ये 10-15 कार्यक्रम के बाद रजिस्टर छूट गए और चालू हुई सचान पहाड़ी से। गाँव के रामधुनी के परमानेंट उद्घोषक है। उद्घोषक। त हकीकत है, जब पहली मंच पंडरी पथरा में देस न बंजारे, तो हकीकत भयंकर कांपे। मैं कहथों, "चल ना, अरे करबे यार, चल, कुछ नहीं हो, डर मत," ऐसे कह के। जब मंच में गिस, तैयार तो हो गए, एकदम ठाए, चुंदी ल अइसे करत निकलिस। अजय देवांगन। अजय देवांगन। अब भैया मंच में गिस ते घबराइस तो, खैर घबराइस तो हे, मगर ओतेक ज्यादा तक नहीं घबराइस। पहला मंच रहिस हे, डर तो रहिस हे, मगर ज्यादा से ज्यादा पांच कार्यक्रम होए रहिस हे। पांच कार्यक्रम के बाद में एक डायरी छूट गे हाथ ले। ऐसे अब वही डर के वजह से ना आज बाल धीरे धीरे झर गया। झर गया। नहीं देखाबे तभे साहब, नहीं कोई नहीं माने भैया। तो संगवारी मन से निवेदन, पॉज करके देख लूँ एक बार, जेला देखना हो। स्लो मोशन में देखो। चले, तो वही हिसाब से अब इसका भी अनुभव। ये हमार आधुनिक यंत्र संगवारी हो, पैड भी लगे हुए, हारमोनियम भी हवे। ये हारमोनियम है, ये हारमोनियम है। ये हारमोनियम है। अच्छा, हाँ, हारमोनियम। भैया, हाँ, लगा कॉर्ड। कतिक में? तीन में, तीन में। तीन हो इसका। चलो। और सर्दी धरे नहीं तो मैं बेंजो भी बजा देता हूँ। ट्यूनिंग करे लगही। हाँ, गला में फोन ट्यून कर, ट्यूनिंग करे लगही। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो। तो लौठी कहाँ है? लौठी है ना जी? लक्ष्मण बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण बोरे बासी अउ कांदा साग हो। कि बोलिए सियावर रामचंद्र की जय। अउ ये मन ह रील देख देख के मरो जीव हाँसत हे, गिद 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 उदगत हे एकदम स्प्रिंग असन। देखो संगवारी हो, अभी बोकरा कइसे नरियाथे तेला अभी भोज नरिया के बताही। हाँ, वाले भैया ह। चरे ल गे बोकरा। हाँ? चरे ल गे। बोकरा चरे ल गे कथे हुआ। ले ने एक बार बोकरी तक नरियाना। ले, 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 ले। पूरा कटहल के, बहू मन कटहल के कर। तो अइसन टाइप के भोज हे संगवारी हो, भोज हे पूरा आल इन मने। मोर बाई बकथे का देखथे तहाने। ले ने एक बार नरियाना। वो कैसे कैसे करत रहो, धरे दे। त भोज ले चमका दे तो ही, वो मस्ती करे जाता। अंते तंते। नहीं जाना यार, क्यों, कोई जरूरत नहीं है कही थी। ऐसे का? त चुप्पे रह ते पेट बजाए जात हे, हाँ, हाँ, ऐसे कहीं यार। गोल्लर असन भुकरत रहत, मजाक के कहा तो ही। तमाशा लगा कहि देथे। अउ देखो संगवारी, वहाँ दे रील बीमार मन ला देख, वहाँ दे ओमन रील बनाल गे हे, रील के बीमारी। तो बस कोती जात हों त अन्नू दीदी का कहात हे कि आ ना भैया, टोनही वाले पिक्चर देखत हों मैं, हाँ, डर लगत हे कहात हे। कैसन वाले हे दीदी? हाँ, टोनही वाले। मुझे देखो। त दीदी ह टोनही वाले पिक्चर देखत हे अउ कहा डर्राथे अउ रात कुन। अउ एमन सबको सब नींद में हे संगवारी हो अभी। हमर आज के मेकअप रूम ला देखो संगवारी हो, काली तो 12 हाथ के मेकअप रूम रहिथे, अउ आज के तो एदे मुसवा के बिला असन खस खस ले। एकदम नानुक। एकदम छोटे से यहाँ जगह में कोकन भरा नहीं, मैं तो चप्पल जूता वाले जगह में बैठ गए हूँ। ए, मित्र, अरे मोर बैग ला हाथे कर ला दे हे। दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है। मोर दुर्गा मैया, लाइट ला ते जल्दी लान दे, मोर दुर्गा। तो संगवारी हो, लाइट ह गोल हो गई। अब मंच में कार्यक्रम के दौरान लाइन गोल हो चुकी है। लाइव रिपोर्टिंग भोज, भोज, काबर लाइन गोल कर दिस? बहुत जोरदार जाड़ लगत है अभी, ठंड का माहौल है। अभी मैं हमारे गायक गायिकन से मैं थोड़ा से ये पूछ के आता हूँ, मंच में कति जाड़ लगत है? बहुत ठंडा लगत ना, बहुत ठंडा लगत है। अब हमार मेकअप रूम में घलोक संगवारी हो, पूरा लाइन गोल हो चुकी है। ये दे, सब सिट्ठा हो गए कन बर। ये मन हा लाइन गोल हो गए, तिहा चमकत है संगवारी हो। ये दे, ये दे, ये सोनू भी। कैसे लाइन गोल हो गए दशरथ भैया? हुर्रा होइसे। हाँ, हुर्रा होइसे? हाँ। कैसे करत हे तें? ये घटना कैसे घट गई? मैं पहिनत रहेंव तहन घटिस हे। अच्छा। संगवारी हो, हमर कार्यक्रम हो गए हे संपन्न। अब हमन कार्यक्रम ला बंद करत हन संगवारी हो। अब हमन जाबो अपन अपन डेरा, काबर की हो गए हे बिहनिया के बेरा। तो संगवारी हो, आप मन ला हमर तरफ ले नवा बछर की गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे। पुरुषोत्तम जी, जय दो दिन हो गए, नहाए नहीं है, कैसे फीलिंग होत है आप? तो चलो संगवारी हो, आगे हमर कार्यक्रम लोक रंजनी संगवारी हो, तुम्हारे गांव मा। यही मंच में हमन कार्यक्रम दे रहिन, अउ हमर जाए के भी बेरा आ गई ही। भोज भिड़ा हुआ है हमारे इस लोक रंजनी के बैनर को दुनोने में। संग दे रहा है शेको चॉकलेट वाले गुड्डू। अब ये देख सकते हो आप मन हा कि किस प्रकार से पुरुषोत्तम हा बहिर डब्बा के पानी पियत हे। स्वर्णिम सुबह, सूरज की लाली की छटा बिखेरते हुए आज भुरुक में हमारा सुबह। तो हमर सफर हो गए संगवारी हो, जाए के लिए रेडी हमर बस है। और आप देख सकते हो बस में पूरा गुड मॉर्निंग के कलाकार मन ह बैठे हुए हैं। और यहाँ पे देखो बस छूट गए करके ये लइका मन ह भागत भागत आवत हे। भुला गे रहेन, भुला गे रहेन। वाह रे टूरी हो। त हमन कार्यक्रम दे के आ गे हन अभी साल्हेवारा में, अउ हमर चलत हे इहाँ नाश्ता पानी। अब पप्पू भैया दबेलत हे दबा के समोसा। अब पप्पू भैया, आज के कार्यक्रम कैसे लगिस? मस्त लगिस हे। गरम गरम ही कुछ तो देखना। ना, आज हीरोइन ह गरम गाना जब तो गइस नहीं। गरम गाना गा दिस हे। मैं उसना गे रहेंव। ओकरे सेती आज गरम हो जाथे तुरंत। हाँ, ओकरे सेती अरे। गरम गरम पूरा देखो, हम पूरा कुटी तारीफ करो, मोर तारीफ करो। तारीफ करो। बंजारे ला देख हाथ झोरत हे। अब ये देखो संगवारी, हमर गरीबी रेखा वाले दल। हमर छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ के हिसाब से खाओ। छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया टाइप के खाथन भैया मन ह। मोर वाले हाथ हवे। तोर वाले। माटी से जुड़े हुए। माटी से जुड़े हुए, हाँ। अउ अभी मूवी प्रोग्राम बंद हो गई रही नहीं, तो एक मंदा नहीं। हाँ। बेंजा वाला ऐसे ऐसे करत रहे, अरे यार, तो ऐसे ऐसे बजा कहा, तो बंद हो गई, तब बजा कहा रहा। बंद हो गई थी यार, गुरुदेव ला। हो गई, तहन का कहते? अरे यार, रात भर कहाँ गिरी सुन? सिया राम हो गई थी। और सिया राम हो गई, किया उसने कहा था। मतलब ठसा परत रहिसे। यही मोर दिल दीवाना का मोर करा आके एक झन अइसे पैसा करिस वैसे धरा। मेर मुकर खड़े छो ऐसे करते छो। तो कुछ नहीं खेल तो धरे नहीं रहते तारे। धरे, वाह, ऐसे पूरा मड़ा दी। ऐसे चीर मोटे और सत्तू डान। हाँ, सत्तू भैया अभी सुरता ही था, बोल सत्तू भैया मांगू। वो चिरा गे रिहिसे, मोला देखा रिहिसे, चिरा गे रिहिसे नोट ह। नहीं, फिर सत्यम कहाँ है? वो नीचे लग, नीचे लग। हाँ, नीचे लिस हो। ओकरे सेती चुप पे नहीं हो। ओकरे पास चुप्पे दिस ओला। तो ये दे भोज घलोक आगे, वाऊ, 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 गरम गरम खाऊं, खाऊं। तो चल संगवारी हो, खाथन, ज्यादा लालच नहीं दिखान तुमन ला।